জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওং গণপতয়ে নমঃ। নমস্কার সুপ্রিয় দর্শক বৃন্দ, আজকের এই পবিত্র ভিডিওটিতে শুনতে চলেছেন এমন এক চমৎকারী গণেশজির মন্ত্র, যা মাত্র 21 বার শুনলেই আসবে খুশির খবর। আপনার সকল মনের কামনা বাসনা সম্পূর্ণ হবে, সাফল্যের দ্বারগোড় খুলে যাবে, তারই সঙ্গে আর্থিক সমৃদ্ধির সঞ্চার ঘটবে। এই মন্ত্র শোনার সময় চোখ একত্রে বন্ধ রাখুন, মনকে একাগ্র করুন এবং বিশ্বাস রাখুন গণপতির ওপর। তিনি সমস্ত বাধা যেমন দূর করেন, তেমনি তিনি হলেন সিদ্ধিদাতা, সমস্ত প্রকার সিদ্ধি প্রদান করে থাকেন। যারা আমাদেরকে সৃষ্টি করেছেন তাদের উপর আমাদের প্রত্যেকেরই ভরসা করতেই হবে। আর যারা দিন রাত দিবারাত্রি ভগবানের নাম সংকীর্তন করেন, ভগবানের নামে মজেন, তাদের জীবনে কষ্ট দুঃখ অনেক পরিমাণ কম, আনন্দ এবং উচ্ছ্বাসে সদৈব ভরপুর থাকেন ওনারা। এই মন্ত্র প্রতিদিন সকাল সন্ধ্যায় কিংবা রাত্রিবেলায়, মোট কথা যে কোনো সময় মনে ভক্তি বিশ্বাস এবং নিষ্ঠা নিয়ে শ্রবণ করতে পারলে একটা কথা মনে রাখবেন, জীবনে অনেকটাই পূর্ণ করতে পারবেন, অনেকটাই জীবনে উন্নতি করতে পারবেন সামান্য মন্ত্রের মাধ্যমে। পাশাপাশি গণপতি কখনো কাউকে কিন্তু নিরাশ করেন না। যা হোক না কেন, গণপতি সদৈব ভক্তের উপর কিছু না কিছু সিদ্ধ প্রদান করে থাকেন। তো আসুন আমরা সকলে সনাতনী ভাই বোনেরা একত্রে গণপতির পূজা করি, গণপতির এই মহাবিভাজিত চমৎকারী মন্ত্রের দ্বারা। যে কোনো শুভ কাজ শুভারম্ভ করবার জন্য গণপতির পূজার্চনা দিয়ে শুরু করা হয়। তাই গণপতির নাম নিয়েই আজ আমরা শুনে নেব গণপতির এই প্রভাবশালী মন্ত্র। তো সকলে আমার সাথে সভক্তি ভরে বলুন, গণপতি বাপ্পা মোরিয়া, এবং কমেন্ট বক্সে অবশ্যই গণপতির নাম লিখবেন। আমাদের এই চ্যানেলে নতুন হলে অবশ্যই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব, সঙ্গে লাইক এবং একটি শেয়ার, তার সাথে সাথেই কমেন্টে আপনাদের মনের ইচ্ছার কথা অবশ্যই লিখে যাবেন। মনে মনে চিন্তন করবেন, আপনার সমস্ত সব মনের ইচ্ছা কামনা বাসনা সকল জিনিস পূর্ণ হয়েছে। দেখবেন বিশ্বাসের দরুন কিছুদিনের মধ্যেই আপনি আপনার স্বপ্নকে স্বপ্নজায়িত ইচ্ছাকে অনেকটাই কিন্তু বাস্তবায়িত করতে পারবেন। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदंत महाकायं लंबोदर गजाननं
विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं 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 विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं
विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं
विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं
विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं
विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्। एकदन्तमहाकायं लम्बोदरगजाननं विघ्न विनाशकं देवं हेरम्भ्यं प्रणमाम्यहम्।